जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कइसे हो आप मन? उम्मीद करत हव आप जम्मो झन स्वस्थ हो, तंदुरुस्त हो अउ एकदम मस्त हो संगवारी हो। त आज मैं ह जात हव संगवारी हो कुछ खरीदारी करे बर, अउ साथ ही साथ मोर हस्बैंड के तबीयत ह हो गे खराब संगवारी हो, त ओला लेगत हव डॉक्टर घर, थोड़ा ट्रीटमेंट घलो करवाबो अउ शॉपिंग घलो करबो संगवारी हो। त चलो चलथन संगवारी हो। संगवारी हो, देख सकत हव आप मन ह, मैं हो चुके हव रेडी। त चलो चलथन संगवारी हो। त देखा संगवारी हो, हमन पहुंच चुके हन सिमगा, अउ ये हरे संगवारी हो सिमगा के सिटी। त मोर हस्बैंड के तबीयत थोड़ा खराब हे संगवारी हो, त ओला ट्रीटमेंट करात हव, अपन बारी के वेट करत हव मैं ह। फिर चलथन संगवारी हो, मैं ह शॉपिंग करे बर। देख सकथव संगवारी हो, अभी मैं खड़े हव डॉक्टर घर क्लिनिक के बाहर। त संगवारी हो, आज के जो ब्लॉग है बहुत जबरदस्त होने वाला है, त कंटिन्यू मोर ब्लॉग में बने रहो संगवारी हो, बहुत जबरदस्त मजा आने वाला है। आप मन ला घुमाथन अपन संग म संगी संगवारी हो। त संगवारी हो, हमन इलाज करवा चुके हन अउ अभी घड़ी में बजत हे संगवारी हो लगभग 1:30-2 बजत हे संगवारी हो। अउ हमन अभी खरीदारी करत हन फल फ्रूट्स, अउ एती लेबो संगवारी हो हमन ह नारियल पानी के मजा संगवारी हो। त फल फ्रूट खरीद डरे हन, अब चलो चलथन शॉपिंग करे बर संगवारी हो कपड़ा के दुकान। देखव संगवारी हो, कतेक सुग्घर सुग्घर साड़ी दिखत हे। त संगवारी हो, हमन छोटे बाबू, बड़े बाबू बर घलो बड़ सारा कपड़ा ले हन संगवारी हो। त हमन अभी इही महीना जात हन कहीं बाहर संगवारी हो। त कहाँ जात हन, त आप मन ला वीडियो में जाने बर मिलही अगला ब्लॉग वीडियो में संगवारी हो। अउ का का शॉपिंग करत हन, का का खरीदे हन, ओला आप मन के साथ अगला वीडियो में शेयर करबो संगवारी हो। त देखव संगवारी हो, मैं अपन बर जो है वो अपन बर साड़ी छाटत हव संगवारी हो, पसंद करत हव। क्या रेट है इसका? देख सकथव, मस्त बढ़िया बढ़िया शिफॉन साड़ी, फैंसी साड़ी, बढ़िया बढ़िया संगवारी हो साड़ी आए हवय। देख सकथव आप मन ह, मैं मोर बर पसंद करत हव। त ऐसे तैसे संगवारी हो, हमन ह 8-10 हजार के जो है वो कपड़ा लत्ता खरीद डरे हन, लोग लइका अउ सब झन मिला के संगवारी हो मोर बर। त देख सकथव कतेक सुग्घर सुग्घर लुगरा हे संगवारी हो, साड़ी हवय। बढ़िया मस्त मस्त शाइनिंग हवे संगवारी हो, साड़ी में जबरदस्त है, एकर लुक बहुत ही जबरदस्त है संगवारी हो। मोबाइल में जितना अच्छा दिखत है संगवारी हो, एक्चुअल में अउ रियलिटी में एकदम मस्त बढ़िया दिखथे संगवारी हो। देख सकथव आप मन ह। खोलो ना उसको। आप मन बताहू संगवारी हो, कौन से साड़ी अच्छा लगत हे, तेला कमेंट जरूर करू संगवारी हो। ज़्यादा से ज़्यादा आप मन कमेंट करे करो संगवारी हो। अउ मस्त मस्त बढ़िया बढ़िया छत्तीसगढ़ी ब्लॉग वीडियो देखे बर मोर चैनल ला जरूर सब्सक्राइब करो संगवारी हो। त चलो देखो संगवारी हो, खरीदारी हमन ह कर चुके हन, अब चलत हन संगवारी हो आगे। त ब्लॉग वीडियो में पूरा बने रहू संगवारी हो। चलो जी। त संगवारी हो, हमन कपड़ा लत्ता ले डरे हन अउ फल वगैरह भी ले हन, अउ थोड़ा बहुत शॉपिंग करके फिर हमन निकलत हन संगवारी हो घर, काबर कि मोर हस्बैंड के तबीयत भी खराब हे अउ छोटे बाबू ह घर म छोड़ के आए हन संगवारी हो। त चलो अगला ब्लॉग वीडियो में आप मन ला जाने बर मिलही कि हमन कतका कन शॉपिंग करे हन, का का सामान खरीदे हन, अब्बड़ कन के खरीदे हन संगवारी हो। त अगला ब्लॉग के वीडियो के इंतजार करू, आप मन ला दिखाबो कि हमन का का खरीदारी करे हन संगवारी। त चलो बहुत जल्दी अगला ब्लॉग वीडियो में मिलहूँ संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वस्थ रहो अउ मस्त रहो संगवारी हो। अउ ब्लॉग वीडियो ला देखे बर चैनल ला झटकुन सब्सक्राइब कर देवो संगी हो। त संगवारी हो, देखव घड़ी म बज गे हे 4 अउ हमन आ गे हन संगवारी हो शॉपिंग करके। अब्बड़ सारा शॉपिंग करे हन संगवारी हो। त कहाँ जाए बर शॉपिंग करत हन, आप मन ला वीडियो म जाने बर मिलही संगवारी हो। मिलहूँ संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वस्थ रहो, मस्त रहो संगी संगवारी हो।